ये जिनगी तोर नाम होगे, बस गे तैं जिनगी बंधा गे वो, सकरी मा वो करौंदा सक। कोन जनी तैं का। थोरकन अउ आराम से नइ आए रहितेच? अतेक देरी होगे मोला देखत देखत, कतका बेर के खड़े हंव। अरे का करबे बहिनी, काम रहिथे। चल बइठ। गए रे, नंबर मांगे रहिथों, ओकर भाई आगे। ये सामान मन पूरा जतर कतर परे हे, बने जगह रख सकथा तुमन? तहीं रख देबे त का होही भारी? तहीं रख देबे त का होही जी बड़े भारी? अरे, आगेस भाई? हाँ भैया, आ गेंव। हाँ, त कइसे रिहिस आज के तोर नवा दिन, नवा जगह, नवा संगवारी? हाँ भैया, बने हे। फेर भैया, ते तो जानत हस, मैं बचपन ले झूठ बोले के आदत हो गे हे। मोला स्कूल में गुरुजी अउ मैडम तो बिल्कुल पसंदेच नइ आय गा, तभो ले लिखे लागथे, "आपका आज्ञाकारी शिष्य।" अरे, अइसे झन कर रे भाई, तैं जानत हस भाई, मैं नइ पढ़ेंव, नइ पढ़ेंव, तैं बने पढ़ ले भाई। लगथे मोला मोरे मया दुलार में कुछ कमी रहि गे रे। पढ़ ले मोर भाई, तोला बार बार बरजत हंव, अइसना झन कर रे, पढ़ ले। ए देख ले एला, लइका बिचारा स्कूल ले आए बस हे, थिरावन तो दे थोकिन, समझाय ल धर लेस भारी। ये दिन देखने से पहले राजू तलवार मर क्यों नहीं जाता है? संगवारी हो, जेन जूता चप्पल चोराथे तेला किथे साली, अउ जूता चप्पल में फेंक के मारथे तेला किथे घरवाली। साली ल तीन जोड़ी चप्पल ले रहेंव, तीन जोड़ी में तीन तीन ठन बस दिखत हे, वहू बिदरंग। ले भैया, ज्यादा झन कह, नहीं तो बर्तन घलोक मंजवाही। अउ सुन भैया, एमे ले नहीं जाबो ना तो पूछा घलोक मरवाही। अब तैं हा इही में रुकबे कि तोला आग खवाही? सुन ना जी, सुन ना। हाँ, का होगे? पता हे, तैं निच्चट भैरा हस, उही हमर कका ससुर असन हे। कोन कका ससुर वो? उही भैरा कका, अमलेश नागेश असन। सुन ना, जेन दिन मैं तोला देखे गे रहेंव ना, वो दिन उहू गे रहिस हे। अगर वो कहूँ सुन डरतिस ना बात ला, त आज मोर तोर संग बिहाव नइ होतिस, अउ मोला ये दिन देखे ल नइ मिलतिस। कतका दुख पात हों तेला। यशवंत, ए यशवंत, सुन ना गुड्डू। हाँ बाबूजी। ए दे सामान के पर्ची लिखा हे पूरा, एमा घर के सब सामान लिखा हे, दुकान ले ले आबे का। भौजी, वइसे तोर एको झन बहिनी वहिनी नइ हे का? काबर? वइसे चार दिन पहिली ते मोबाइल म काकर करा गोठियात रहे हस? कुछु नहीं भौजी, संगवारी तो हरे, वो बोले रहिस खाना खाए के बाद कॉल करहूँ बोल के। आज पाँच दिन होगे, फोनेच नहीं आए। भौजी, मोला तो भारी डर लागत हे, कहीं वो निपट तो नहीं गे? दे झोला ला, मोला का करना हे, तोर बहिनी तैं जान। अब एक झन हा कहाँ चल दे, दिन भर एकर मन के पाछू पड़बे, तभे काहीं काम होथे। अरे का होगे मोर देवी, तैं काबर बारूद बम बनत हस? देख एक आध दिन फूट फाट झन जाबे ना। का बोलेस तैं? मैं ये कहत हूँ, आज भारी तैं बम दिखत हस। कस जी, सब दुनिया भर के आदमी मन ह पारा मोहल्ला गली म घूमत हे, तोर से ओतको काम नइ सकय, ते काहीच काम के नइ हस। संगवारी हो, हमर भारत देश ही एक अइसे देश हरय, अगर तैं बाहिर में घूमबे ना, त आवारा कहिथे, अउ घर में रहिबे त निकम्मा। ओकर ले टार रे भैया, मैं तरिया पार में जाके बइठा यार, मोर पटकू कहाँ हे? हाँ। वाह, तुंहर घर में सेप्टिक नहीं हे का जी? अरे, ओइसना बात नहीं हे कैमरामैन, डौकी चिल्लाथे ना। जा तो सामान वामान ले ले, का लेना हे तेला, मैं थोड़ा सा आवत हूँ। चैन हो, चैन हो मेरे दिल का, सिर्फ। वाह, क्या दिखथे यार, लगथे एला मोरेच बर भेजे। सुन ना, वइसे का नाम हे तोर? जो काम से आए, जो काम ला कर अउ निकल ए जग ला। अरे यार, मैं इतना अत्याचार अकेला हे वो ना, जान लिखथंव तेनो जापान लिखा जाथे। वैसे तो मैं बर्तन धोए के साबुन लेगे बर आए रहेंव, फेर तोला देखे के बाद ना निरमा लेके मन करत हे। का? तैं निरमा म नहाथस? अरे वैसे बात नहीं है यार, वो का है ना, मैं अकेला रहिथंव, रगड़ रगड़ के धोए लागथे, फेर अब तोर मोर शादी हो जाही ना, तो पटक पटक के धोए लागही। काला? ओहो, कपड़ा ला जी। सुन ना, तोर नाम से लेकर हर चीज जानथंव, कोन मेर रहिथस, का करथस, सब पता है मोला, समझे? हाँ, समझ गेंव, रात दिन एकमई होगे। फेर अब समझ में आइस। जय, नितेश, अमलेश, तुंहर मन से नहीं हो सकिस ना पढ़ाई, पर मैं करहूँ, वो भी प्यार के। कैसे हो रमसिल्ला? रमसिल्ला नाम नहीं है मोर, रोशनी नाम है। रोशनी। अरे तुमन कुछ लिहा कि नहीं लिहा यार, बहुत जोर होगे, बकर बकर करत हव, कुछ सामान लेहू कि नहीं लेहू? भगा बे, चले जाओ बोले। मोर भैया आगे, मैं जात हूँ, काली मिलहूँ। कल नहीं, आज ही मिलना है, सुन ना, इंतजार करहूँ, आबे ना। आहूँ। आ बैठ नोनी। अरे तोरे नाम यशवंत है ना? हाँ, मोरे तो नाम है यशवंत। वही रहिथस ना तैं? कहाँ, मुरदौली में? चल ठीक है बेटा, तोला देख लूँ। आज मिलन हे सोन परी ले। लिख दे हों जिनगी तोर नाम, गुइया रे गुइया। चल वहाँ जाते हैं, चल वहाँ जाते हैं। अच्छा बाबू सुन ना, तैं मोला छोड़ तो नहीं देबे ना? अरे यार, सुबह नींद खुले के बाद भी मैं 3 घंटा बिस्तर ला नहीं छोड़ंव, तो तोला कैसे छोड़ सकता हूँ यार? का? कुछ नहीं बाबू, नहीं छोड़ंव। चल। मैं नहीं जानंव, तैं आज अपन घर में बात कर लेबे। तोला का पता मैं कैसे मिले बर आथंव, का का झूठ बोले बर पड़थे मोला। तैं तो लड़का हरस, अपन बारे में नहीं तो नहीं, कम से कम मोर बारे में तो सोच। तैं अपन भैया भाभी से बात कर लेबे, मैं नहीं जानंव। ले ठीक है, मैं बात कर लूँ मोर भैया भौजी तीर। पहले अपन खाली दिमाग ला तो सही कर। चल यार, ओती पूरा दिमाग के कीरा कर देस। अच्छा बाबू, तोला पता है, कल ना टूटत तारा ल देख के तोला बड़ शिद्दत से मांगेंव। फेर बाद में पता चलिस कि वो तो हवाई जहाज के लाइट रहिस हे। कुछ भी बोलत रहिथस यार, चल ओती, तोला घर भी छोड़ना है। पंछी परी बना ले जाके देख हमर प्रेम ला। ए भैया सुन तो, सुन तो, एती आ। हाँ, का होगे? तोरे भाई के नाम यशवंत है ना? हाँ, मोरे भाई के नाम है यशवंत। समझा दो अपन भाई ला, वो बहुत गलत करत हे, वरना ठीक नहीं होही। अरे भाई, पहली तो ये बता, तैं कोन अच अउ का समझाना है, पहली मोला समझा ना जी। तोर भाई यशवंत है ना, मोर बहनी साथ घूमत रहिस हे, ये सब मोला बिल्कुल पसंद नहीं है। समझा देबे अपन भाई ला। सुन ना भाई, पहले तैं मोर बात ला। अगर पहली मुलाकात में ना कोई लड़की कोई लड़का ल बलाही, त ओला हवा, पानी, तूफान, आगी कुछ नहीं रोक सकय, अउ त अउ भारत सरकार नहीं रोक सकय। त तैं मैं कोन जी रोकइया? सुन ना, एती बर जाथस का? हाँ। चलो, वहाँ तक मोला छोड़ दे, समझा दूँ ओकर, चिंता मत कर। बैठ। सुन ना जी, सुनत हच, यशवंत के घलो पढ़ाई लिखाई पूरा हो गे, ओकर बर बने असन लड़की देख लेतेच। महूँ ह खेती बाड़ी के काम ल संभाल संभाल के थक गे हंव, थोकिन महूँ ल काम बूता ल आराम मिल जतिस अउ देवरानी के सुख घलो मिल जतिस। सुन ना वो फूलमती, अब मैं तोला कइसे समझावंव वो? चाइना में एक झन बहुत बड़े वैज्ञानिक हे ना, बिहाव का होथे कहिके वो ह बिहाव करिस। अब बिहाव के बाद में वो ह विज्ञान का होथे तेला भुला गे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। अइसे हरय। ओ भैया, का करत हस भौजी दुनो? कुछ प्लानिंग व्लानिंग चलत हे का? चुप बे, एती आ तैं, एती आ। का होगे यशवंत? आ ना, आ ना। तैं चाह वो ला, अब मैं तोला सब्बे कहानी सुनावत हंव। चल। रुक बे, रुक, रुक। एती आ तैं, एती आ, एती आ। कइसे बे? कोन हरे वहाँ? कोन ला तैं बाइक में घुमात रहेस? कइसे बे? कोन ला गाड़ी में घुमात रहेस तैं? अउ कोन हरे वो टूरी ह? अउ तैं कहत रहे ना वो, फूलमती, यशवंत बर बने असन लड़की खोज कहिके, अब मोला खोजे के जरूरत नहीं है, इही ल पूछ। कइसे यशवंत? का कहत हे भैया? मोला तो कछु समझ नहीं आवत, का बात हरे, बने असन बता। कुछु नहीं भौजी, का कहत हे भैया, मोला समझ में नहीं आत हे। अबे, बने असन बता, नहीं बलावंव ओकर भाई ला, तब तो समझ में आही का? अबे अब तो समझ में नहीं आवत हे, ओकर भाई फोन करके बुलाहूं त समझ में आही का बे? वैसे बने करे जाए असला, मुझे खजे ना झटक रहता यार। वैसे का बात हे, दोनों झन भारी में पूछा तो बताओ महू ला। कुछू नहीं भौजी, वो का हे ना, ते घर में रहिथस ना, सब काम बूता तुही करे लगथे, अउ थक घलो जावत होबे, तोर बर बहू खोजे हे ना भैया? बे, मैं खोजे कि तैं खोजे बे? सुनो जी, ओकर भाई बुलाए थे ना, दोनों झन के बारे में बात कर लेथन। त ठीक कहा था फूलमती, मैं अभी मैसेज कर देता हूँ। या, तुहर मन के बात करे चक्कर में मैं ओला बुलाए बर भुला गे। वो बाहर में खड़े हे भैया अकेला। अरे, मैं जात हूँ भैया ओला बुलाए बर। भारी जल्दी रे भाई तोला। पहिली सब्र के फल मीठा होथे काहे, अब तो सब्र के फल ला कीरा घलो खा देथे। अरे यार, सॉरी यार, गलती हो गे, मोला माफ कर दे, मैं भुला गे रहेंव, ते खड़े होबे कहिके। चल यार, भैया मन ला मनात मनात टाइम हो गे ना, अउ वैसे भैया मन मान गे हमर मन के शादी में। चल यार। वो मन मा बस के, दिल मा उतर के, मोला दीवाना बनाए। ये मोर बड़े भैया हरे अउ ये भौजी हरे। खुश रह, खुश रह। मैं ना अभी तोर भाई मैसेज करे हंव, आते हुए। भैया, हमर भारत देश म मैसेज करे बस से काम नहीं चलय, कॉल करके बताय ल घलो पड़थे कि मैसेज करे हंव, देख लेबे। अरे का नोनी, जल्दी ओकर भाई फोन करके बुला ला। हाँ, हाँ, ले मैं फोन लगावत हंव। हाँ। ले, तुमन बैठो, महूँ आवत हंव। बैठ रोशनी, मैं तोर बर पानी लावत हंव। बने, बने दीदी। भैया, कहाँ हो जी? कैसे कोनो नहीं दिखत हे? कैसे, का हो गे का भैया, काबर बुलाए हो? सब ठीक तो हे ना? हाँ, सुमन भाई, बैठ, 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 बैठ। हाँ, मैं बुला कर बता तोला। ए नोनी, पानी वानी लाओ। अरे रोशनी, तैं इहाँ का करत हस? मैं बतात हूँ, ले पानी ले। जय। खुश रहो। का हे सुमन भाई, मैं तोला बुलाए हंव, हाँ। तेन एकेच ठन कारण से बुलाए हंव, अउ साफ साफ गोठियावत हंव। का हे, मोर इहाँ भाई जानथस तैं यशवंत ला। मोर इहाँ भाई अउ तुंहर इहाँ नोनी, एक दूसर ला एमन बहुत मया करथे। त मैं सोचे हंव कि एमन ला एक दूसर ला बंधना म बांध देथंव। त एमा आप मन के का विचार हे, तेला बतातेव सुमन भाई। बने तो कहत हस भैया, वैसे भी आजकल के टूरी टूरा मन ह नाक कान ल कटवा कटवा के भागत हे। हमर घर के लइका मन अइसन नइ करिस भाई। अब एमन एक दूसर ला अतना चाहथे, त भाई मोला का आपत्ति हो सकथे? अउ वैसे यशवंत कहाँ हे, दिखत नइ हे। हवय न घर म, ले मैं बला के लावत हंव। यशवंत, ए गुड्डू, कहाँ हस गा? हाँ बाबूजी, आवत हंव। नोनी के भैया आए हे, तोला बुलावत हे, चल जल्दी। हाँ, हाँ, चल। चल ना सुमन भाई, अंदर में बैठे हैं, पानी बादल दिखत हे। हाँ, पानी गिरही अइसे लगत हे नहीं? हाँ। मौसम अलग हे, चला। बैठ, बैठ, बैठ। हाँ। बढ़िया घर बना दिया। हाँ, ये सब बना है। अउ भैया, सब बने बने? सब बने बने। पाँव कोन परही बे? चल पाँव पर। ले ना गा, आजकल पैर छूना ही सम्मान नहीं होय। ककरो सामने मोबाइल ला जेब में डाल देना भी बहुत बड़े सम्मान होथे। लेवा ना गा, ये सब ले पहले छोड़ा, पहले मुंह मीठा करथन। रोशनी, ए रोशनी, आ मिठाई लेके। मिठाई किसे, भजिया ले आ। ओ भैया ला मीठा पसंद नहीं ना, तो भजिया बना के लाए हंव। बहुत ख्याल रखथे मोर बहिनी ह। ले, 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 ले। यो दे। मैं नहीं खाता हूँ, फूलमती। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती। अरे यशवंत, आप भी आओ भैया। अउ, त कइसे शादीशुदा जिंदगी भाई? शादीशुदा जिंदगी, काय बताओं भैया, बाकी हाल तो मोर से ज्यादा आप मन भुगते हो। बाकी देखते का होथे भैया। अउ भैया, सब बने बने का? हाँ, सब बढ़िया भाई यशवंत। अउ सुना, नवा नवा शादी होय हे, बहू ल घुमाए उमाए लेगते रे। तोला छोड़ के कोनो डहर जाए के मनेच नहीं करे भैया, मैं तोरे संग ही रहना चाहत हूँ भैया। नहीं, ठीक है भाई, वो बात है। एक काम करथन ना, हाँ। चल ना, चारों झन मस्त, सबे झन घूमे चलते हैं। हाँ भैया, चारों भी चलते हैं। है नहीं? हाँ। चल, चल। कस वो, तोर आँखी का नहीं दिखे, वो सोच घलो नहीं कर सकत का? एला एक कनी दइसे करके दइसे सीधा हो जी, तेकर बर ते मोर आँखी काला फोड़त हस? तो फेर कहीं बोलना नहीं बेटा। तब मत बोल, काबर बोलथस? कस वो, घर में के सबो काम बूता पड़े हे अउ दिन भर देखो तो मोबाइल में डूबे रहते हैं, भारी। अभी सरी बूता ला करके आए हंव, बर्तन कांजी मांज के आए हंव, एक कनी मोर दाई फोन आ गे, त का घरो वाले मन से बात बात नहीं करना चाहो? नहीं, त काम नहीं, नहीं, थोड़ा से ना, तोला मोर मोबाइल ह नहीं, नहीं, त घर के काम बूता कोन करी? अभी तो जस्ट बर्तन मांज के आए हंव, अभी खाना बनाहूं, 2 मिनट माँ के फोन बस आइस हे, तुरंत बात करहूं 2 मिनट करके, एक कनी धर लेंव, का हो गे? का हो गे भौजी, काबर बड़र बड़र करत हस? तैं तो चुप्पे रही, सबे काम बूता ला घर के मोहिच ला करे लागथे, तैं तो अपन बाई ल काहीं कहिच नहीं सकस। वो बात नहीं है भौजी, वो बिचारी काहीं जानबेच नहीं करे, कभू काम धाम काहीं करेच नहीं है, पर तैं तो समझा सकथस ना भौजी, अपन छोटे बहिनी समझ के। मैं समझ गया भौजी, तैं हमन ला ना दोनों झन ला बाहर ही भेजना चाहत हस, अलग खा अलग रहा कहिके। मैं सब समझ गया। चल ठीक है, हमन जात हन, नहीं रहन यहाँ। चल वो रोशनी। हे भगवान, मोर भाई मोर से पूछे बिगर स्कूल घलोक नहीं जात रहिस हे। अब आज वो ह घर ला हमेशा के लिए छोड़ के चल दिस हे। भैया, गोड़ पिरावत हे, कनिक ले पिठिया चढ़ा दे भैया। हाँ। ले भैया, ले। अबे छोटे रे तो चढ़ा दे। अरे नहीं, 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 पिठिया नहीं चढ़ाना है। अरे। हे भगवान, मोर भाई भी जिहाँ भी रहा है, अउ ओकर संग मोर नवा नवा बहू हे, ओमन दोनों झन ला खुश रखबे भगवान, ओमन ला खुश रखबे भगवान। हे दाई, उठ ना जी, उठ ना जी, का हो गई तोला जी? उठ ना जी, हे भगवान, हे भगवान, का हो गई तोला जी? उठ ना जी, उठ ना जी। हेलो, यशवंत, कहाँ हस गुड्डू? तोर भैया ला अचानक से चक्कर आ गे, ओकर तबीयत खराब हो गे, जल्दी आ घर, जल्दी आ। हेलो, हाँ डॉक्टर साहब। हाँ जी, कोन बोलत हे? अरे थोड़ा आते हो का, भैया के तबीयत खराब हे भाई। हाँ, कइसे, का होगे जी? तीजा के रोटी पचे नहीं हे का जी? बार बार पेचिस होवत का? अरे नहीं गा, तुही हो जाएगा पेचिस। जल्दी आओ, अउ सुन ना डॉक्टर साहब, वही पुराना घर में आहू। हाँ, चल ठीक हे, ले आवत हँव मैं। हाँ, हाँ, महूँ पहुँचत हँव डॉक्टर साहब। हाँ। का होगे जी, काबर अतेक घबराए हस? कुछु नहीं जी, वो भौजी फोन आए रहिस हे अचानक, भैया के तबीयत खराब होगे बोलत, हमन ला जाए बर पड़ही यार। भैया अउ दीदी के हमर अलावा हवय भी कोन ये दुनिया में। ले चल जल्दी। चलो जी। कइसे होगे? का होगे ना? कइसे होगे? हे भगवान। अरे भैया, का होगे भौजी, एला भैया ला? एला, मैं ह चाय लेके आत रहे हँव, अउ ये अचानक से गिर गे चक्कर खा के। अउ ये डॉक्टर ला फोन करे भौजी, आते होही। ये नहीं गया, ये आ, आ, डॉक्टर साहब। देख ना डॉक्टर, एला का होगे डॉक्टर? देख ना, देख ना। हाँ, ले ठीक हे, मैं अपन देखत हँव, चेक करके बतात हँव, ठीक हे? हाँ। देखो डॉक्टर साहब। ठीक हे, थोड़ा कमजोरी हे भाई यशवंत, हाँ। एक ठिन सूजी देवत हँव, त भैया ठीक हो जाही। देखो ठीक हे? डॉक्टर साहब, हाँ। देखो डॉक्टर साहब, जल्दी करो, जल्दी करो। हाँ, हाँ। जी, हाँ। ठीक तो हो जाही ना जल्दी डॉक्टर? हाँ, हाँ, ठीक हो जाही, कहीं नहीं हे, बस कमजोरी के। देख भाई यशवंत, भैया के अच्छा से ख्याल रखबे, ठीक हे? ज्यादा टेंशन वेंशन मत देबे, अउ मानसिकता बीमारी हे, ठीक हे? हाँ डॉक्टर साहब। आज के बाद कुछ मत कहिबे भैया ला तैं। नहीं बोलँव जी, गलती होगे भैया, मोला माफ कर दे भैया, मैं अब दोबारा छोड़ के कभू नहीं जाऊँ तोला, मोला माफ कर दे भैया। अरे भैया, आँखी खोल दे। अउ भैया, सब बने बने? बढ़िया हे यशवंत भाई। मोला माफ कर दे भैया, दोबारा अब अइसन गलती कभू नहीं करँव भैया। माफी तो मत मांग यशवंत भाई, गलती हमरो भी सही हे। आज के बाद मत जाबे भाई, मत छोड़ के। नहीं जाऊँ भैया। बंधे रहे डोरी पीरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। मोला माफ कर दे बहिनी, मोर से बहुत बड़े गलती होगे, मोला अइसे नहीं करना। रहिस। नहीं दीदी, ते मोला बड़े अत्ते इसना मत बोल, मोला अच्छा नहीं लगी। मोरो तो कुछ कुछ गलती रहिस होही, महू ल माफ कर दे दीदी। ले न भाई, आज भर खाना बना दे, अउ का होही? मैं ना मजाक करत हँव, चल खाना खा। बना डरे दीदी। हाँ।